गोबर की पाल न्यू की न्यू पड़ी सै अर मेरे आगे झूठ बोलेंगी। हाय, के कह थी, गोबर थाप्या सा, वो पाल न्यू की न्यू पड़ी अर सारे गोसे न्यू खरे पड़े हैं। फेर नौकर लाग रही हूँ मैं, करवा ले उस धोरै। बस ये जाणै है। तू पाछा थी, तेरा के हाड बांगा हो रहा है, जीभ नै मारण लाग री लपर लपर। अच्छा, तेरे हाड बल खा रहे हैं। ए, मैं तो बूढ़ी हो रही, पाथती पाथती थारा अचार घालूंगी। हाँ, अचार और घाल ले। अर मेरे बस की ना हो गोबर पाथणा, अपणा पाथ लिया कर जाके। अच्छा, तेरे बाप नै कह देते, एक आधी नौकर भेज देता, वो कर लेवै ए। मेरे बाप तै जाण की जरूरत ना है। और तेरे बाप कै आगे गई थी जाके ना, अक छोरी दे दो हमनै, फेर मन्नै के बेरा, ये इसी मिलेंगी, मन्नै के हाथ ना लगाऊं काम का। जाके गैल माथा मार ले ना, उसतै कह दे ना छोटी तै जाके। वो भी सै इस घर में। अच्छा, पहले तन्नै कहूँ सूं। मन्नै कहवै सै, मन्नै के जाणै सै, उसके आगे तो बोलती ना तू। उसका नाम कितना है क्या? वो प्रधानमंत्री लाग रही है, उसनै भी कहूंगी मैं। हाँ, कह दे जाके, तन्नै तो दिखूं मैं सूं। बात मरवा ले, कह जितनी बोलण में किसे डीसी नै भी ना जाण दे। हाँ, तो गोबर पाथण जाती मैं, रोक ली रास्ते में। अरे, किमें आवा शर्म है? मन्नै तो शर्म आवै है, इन घोड़ियां नै भी समझा ले ना। ये सारा गाम राम दे छत के चढ़ चढ़ के देखण लाग रहा। तो कोई कम से कम भीतरे जाके लड़ लियो। स्याणा, कोई तमाशा दिखाओगी तो देखेंगे। बाबू, गोबर पाथण जा थी, रास्ते में लड़ना चाहिए, पर इसने तो घेर में जाके देखिए, और पाल लाग रही है, देश बिना की झूठी सै ये। अरे घणी ऊपरा तली की ना हार दी बुआई गेल। अच्छा, पाँ दबा दबा सुआ दूं इननै। हाँ, अक इनका लत्ता मैं ओढ़ ल्यूं। काम कर ले जाके नै, डरिया। घणे मात ना ले, थोड़ा धमकाया कर बालक नै। अच्छा। ए छोटली, उरे नै आ लिकड़ के नै, अर शीशा कै आगे 24 घंटे न्यू खड़ी रहवेगी। के है, क्यों माथा गरम कर रही है? के गू बह रहा है तेरे मुंह में, अब मुंह ना देखी जावे। क्यों, मैं तो देखूंगी। राम ने सुथरा मुंह लगा रखा है मेरा, तेरे जिसा का के करा, गोबर बरगा मुंह। हाँ, मेरा तो गोबर बरगा सै, अर घर बसागी, अर तू? क्या वो घर बसा लिया? कुत्ते भी ना चाटे। क्या का घर बसा लिया? सारा घर तो अधर ठाई बैठी है तू। अरे खसमां नै दो चार नौकर कोनी लगाड़्या के, अर थम नौकरानी ले रह्या किसे इस घर में काम करण खातर है। खसम तो इस तरह मुट्ठी में कर रखे हैं, नौकर लगा भी लेंगे, आगे बोल। वो तो मन्नै दिखै है, जिसी जादूगरनी सो थम। न्यू नचावां अंगलियां पे, न्यू। हाँ, तू तो नचा ले नै। ए सुरपणखा करया करै ये, मन्नै घर बसाया सै, अर मेरा दिमाग ना मन्ना पाड़ो, थम चुपचाप रह जाओ। मेरी बात सुन, जै ना मानण द्या ना उनने तेरी, तो तू हमने घर तै लिकड़वा दे। किसे बड्डे छोटे की शर्म कर ले, ना मुंह ना तोड़ दूंगी। तू जाण है, बड्डी छोटी, बड्डा है, लक्षण करे तू। ना, लक्षण ना, मैं के मार गली में रुक के मारूं सूं? कल उस बुढ़े गैल बतलावै थी, क्या तै, के बात है? कुण बुढ़ा था? थारा सुसरा था, और कुण था? स्याणी ना बणे घणी, मन्ने अपणी आंखां तै देख्या था, कौन था और कौन ना था। मेरा पूंजड़ पाड़ोगी, मेरा देवर था, थारा पितासरा। हाँ। देवरा ते तो नैन मटक्के करे तू, और फिर कह, मैंने घर बसा लिया। तो तुम भी कर लियो ना, थारे हम क्यों करां? हमारे तो इसे लक्षण है कोन्या। हाँ। इसे लक्षण तो तेरे है, कुलक्षणी। ए बेशरम, ए बैठ जा, जा। किसे अगले पिछले की शर्म हो ना तो बोला कोनी। चल। आ नंगड़ो, नंगड़ घर की थम। शाम तो नंगड़ है। इसी किसी काम ने लेकर दी फिर इस घर में। तो बस मेरे कर्म फूट गए, इसी नर बात। चल, चल। हाँ, अनपुती मरे ना रांड कट्टा है। हाँ, इस फोन में बढ़िया रही है। तो क्या करूँ और? एक बात बताऊं तने, घर कोन्या यो, चिड़ियाघर सै। घर कोन्या, चिड़ियाघर सै? के कहण लाग रही है? के बैंड है तू? सही बैंडू सूं मैं। किसने के कह दिया तेरे ती? वा रही तेरी माँ, सारी हाण सर पर मंडराए जावा। एक बात बता, के करके मानोगे तुम? मैं कुछ ना करती, जो काम कर रही ना, वा कर रही सै। माड़ी ही बात का बतंगड़ बना दे सै। अरे तो ठंडी पड़ जाया कर, तू बतंगड़ बना दे तो। तू उसने पूछ लिया कर, माँ मेरे पे के गलती होगी, इसा के कर दिया मन्ने? अगली मौका ही ना देती ना, उसने तो लेक्चर देने का मतलब सै। वा तो मौके टोहे जा लड़न के। थारा किमें कोनी बिगड़ेगा, मैं किमें कुआ झेरा देख जाऊंगा, फिर पाछा हांडो टोंदे। ना, तू मत देखिए कुआ झेरा, मैं देख लूं, मैं मार जाऊंगी डाक। तकत जाकर मेरा ही पैंडा छूटेगा। तेरा ना, साबत कुणबे का पैंडा छूट जाएगा। रड़कुए मैं हूँ थारे। अरे तो फिर इसा काम करे क्यों? माँ गैल तेरे के लड़े, इसा काम करे ना मात्र राजी राजी बोले। बहुत बढ़िया, मेरे में गलती काढ दे, तेरी माँ की तो गलती तने दिखा ना, क्योंकि उन्हें पैदा कर रखा है तू। अरे तू एक बात बता मन्ने, मैं हफ्ता में घर ना बड़ो सूं, कई बार मन्ने 15 दिन भी हो जाए सै। जब तै बेरा ना लागता तने, अक लड़ाई कौन करे है कौन ना। तो एक काम करया कर भागवान, जब माँ लड़े ने, तू वीडियो बना लिया कर। हाँ, घणे फोन ल्या के दे रखे तने, मैं तो वीडियो बनाती, तनखा पे ल्याऊंगा, 2 महीने हो गए, दो तनखा जा ली, इतनी ना ल्याया, वीडियो बना लूं। अरे तो 20,000 रुपये तनखा हो, उसमें 10,000 रुपया गाड़ी का तेल बळ जाए, 10,000 रुपये ली बचा सै, वे तेरा माथा मारू उस ल्या के ने। फिर तन्ने कह क्यूकर दी अक वीडियो बना लिया करे? समझा दिया कर अपनी माँ ने। मेरी गलती होगी, मैं तन्ने ब्याह ल्याया। सही कह है। सहजादी आवे तेरे, अर के नौकरानी आवे जो आगा का काम करे। ये बात तो है लुगाई, बोलण में तो किसे ना जाण दे। देख लिया वो तो मन्ने। तू भी अपनी माँ का जाम है पक्का, तू भी ना जाण दे बोलण में तै। मेरी कदे सुणी तन्ने, जो इब सुणेगा? ये सुणन लग रहा, ये सुणन दी होगी। कहण लग रहा रे। अक रागनी गावै सै बे। रागनी ना गाती, रागड़ गाऊं सूं, जब सुणता हो तो मेरी, ये काना के डाटे खोल ले। जै न्यू रह गए ने, काना डाटे नहीं, मेरे पर्दे पाट जाएंगे, मैं बहरा हो जाऊंगा, फिर खून लिकड़ा काना में, मन्ने ना सुणेगी मेरे पाछे, बोले जाइए जोर जोर तै। अच्छा, मेरे बोले तै तेरे काना में खून आओगा ना, और तेरी माँ के बोले तै मेरे में आओगा, जब क्या करेगा? तू एक काम कर, अर तो खड़ी हो ले, मन्ने बैठे रहने, थोड़ी बार सुख का सांस ले लेण दे। एक हफ्ता में घर ना पड़्या सूं, आंदे तेरी रामायण सुणूं, लुगाई सुख का टुकड़ा खाण दे कोन्या। और किसतै कहूँ? कह तो मेरे तै लिए, फिर बेइज्जती भी क्यों करण लाग रही है? ओ भाई, थारे घरां चल्या जा, म्हारा तो रोज का काम सै यो, जा। लोग तमाशा देखण लाग गए। क्या हो गया? क्यों माथा पकड़ी बैठी है? तो के करूं, तेरे घर में कलेश ही इतना है। बेरा कोनी, बाबू न्यू कह है, तू कलेश करे है। अच्छा, बाबू ने मेरा कलेश दिखे है? अरे मतलब कि सारा का, माँ खातर भी कहो था। तो एक बात बता, सारा घर का काम करण लाग रही, अगाऊ तो अगाऊ, फिर भी तू मेरी गलती काढ़े है। स्याणी, मैं तेरी गलती कोनी काढ़ता। तो एक बार अपनी माँ ने भी समझा के देख ले, के बेरा गलती सारी वो ए करे। मैं तो माँ ते भी समझा के देख ली, वा न्यू कह तेरी बहनों ने समझा के देख ले, तन्ने माँ का नाम ले दिया। न्यू समझ में आंदी किस कुएं में पड़ूं मैं, एक साइड तो भीत सै, एक साइड खाई सै। अच्छा, तेरी माँ मन्ने इतनी भूंडी भूंडी कह है, माणस तै सुणी भी ना जा, और फिर भी मैं तो सुन के रह लूँ हूँ और सारे काम करे जाऊँ हूँ। इब एक बात बताइए, इतनी इतनी माँ सुनावेगी तो पत्थर भी बोल पड़े, मैं क्यों ना बोलूँगी? कोई ना, मैं माँ तै दोबारा बात कर लूंगा। माँ कोना समझे किसे की भी, मेरे गैला ना, वो पूनम गैला भी लड़ा है। बेरा कोन भाई, अपणे घर में के चल रहा है, इसी कौन सी होणी जाग रही है? होणी किम्मे ना जाग रही, तेरी माँ अपना घर ना बसवाना चाहती, उजड़वाना चाहवे है। पागल, यो तेरा ना फितूर बढ़ रहा है। कोई माँ न्यू कोन चाहवे कि आपका बेटा घर उजड़ जावे। तो वो तेरी माँ चाहवे है। मेरी बात को समझेगा तू? मैं तेरे ते प्यार ते बात करण लाग रही हूँ, तू उल्टा मेरे ऊपर थोपण लाग रहा है। मन्ने लागे तेरे प्यार की भाषा समझ क्यों होगा? इसने तगाऊ तगाऊ रोटी मिले है, ची लड़ाई करके खा ले, ची प्यार तै खा ले। सही कहे है। और बेरा है, कल कितनी भूंडी ढाला लड़े थी मेरी गैल। तेरे गैला के, वा तो मेरे गैला भी लड़े है। मेरे तो समझ में बात ना आती, के करूँ और के ना करूँ। करेगी के? वो गोबर कितना इकट्ठा कर रख्या, वो पाथना दोनों ने। दोनों ने क्यों? और एकली मैं भी ना पाथूं बेबे। फिर एकली पाथूं तो मैं भी कोन्या। मेरी बात सुन, ना तेरे पै पत है और ना मेरे पै पत है। चल ना, बूढ़ड़ी ने लगा ले किमे स्कीम लड़ा के। वा बूढ़ड़ी असली तेरह ताली सै, कदे ऊँ मैं नहीं। वा तेरह ताली सै ना, तो घाट में भी कोन्या, मैं भी 420 सूं। कोई बात ना, मैं भी पक्की 40 हूँ। जीना हराम कर दूंगी और आपे पाथेगी जाके। बेबे, खा खा चून, वा तो न्यू बोलेगी। क्यों, अपने खसम काम के कोन्या, वे काम के हो तो क्यां नै वा फालतू बोले। ए, कसम की बताऊं तने, इब आया था तेरा जेठ, कही थी मन्ने उसते, मेरी ना सुनी उसने। फिर के बोल्या? नू कहे, मेरे तो इतनी तेज तेज बोले तू, मेरे काना में खून काढ़ेगी। अपनी माँ की ना सुनता वो। सुन मेरी बात, जिकरा मन्ने उसके आगे भी करया था, न्यू कहे, मेरी माँ तो न्यू बोले ना सकती, थामे ने किमे न किमे गलती करी होगी, जब थारे सिर पर चढ़ी होगी। देख ले, जिनके ब्याह जा री हैं वे खुद के कोन्या। ये अपनी माँ के पक्के चमचे सैं, ठीक? तो चमचे सैं ना, तो रहेंगे। न्यू घर बसाओगे ना, तो मैं तो 100 बार ना बसाऊं, अपने घरां चली जांगी झोला ठा के नै। ए, तू तो घरां जाण की रहने दे, मैं जांगी पहला तेरे ते। एक काम करां फिर, दोनों ही झोले ठा के चाल पड़ां, एकली नै घर खाण नै ना आवेगा। बेबे, दोनों के जाए तो पार ना पड़े, एक जणी नै तो रहणा पड़ेगा आड़े। मैं आ जां जब तू चली जाइए। हाँ, हाँ, ठीक सै, तू चली जाइए, और जद मैं मर जाऊँ इस ढूंढ में, मन्ने रोण आ जाइए फिर। ए बेबे, मारेगी तो दोनों नै कट्ठी मारेगी या, एकली नै ना मारे, तने आई समझ में? मन्ने तो इसा लागे है, खसम ए काबू में करना पड़ेगा, जब ए इस ढूंढ में जिंदगी कटेगी मेरी तो। हो लिया तेरा तो खसम काबू में, वो उस तै बड्डा चमचा है। तो घर उजाड़ के बैठ जावां के, किमे समझ में आओगा कि ना आओगा? घरां चले जांगे जब आपां न्यारी हो जाएंगी। देख, ये गोसे धरने थे, बातां के चक्कर में ये ठा ले, कदे कोई न्याग बैठी होई मैं। ऐसा ही है ना, लड़ जाएगी। हाँ, लड़ जाएगी। छुटेगा, उस डांड तै तो पैंडा छुटेगा। उस डांड तै ज्यादा सांपण तो वा सै। ए, उस डांड तै छूट जाएगा, या तो दूसरे नै ब्याह देगी अपने नै फिर। ठीक है। बात इसी सै, हाय बोलां में भी उसका जहर लिकड़ै है। सुना है के? न्यू कह रही थी भतीजी का ब्याह आ गया, अरे किमे लत्ता कपड़ा लिया आऊं थी, मन्ने एक 10-15 हजार रुपये दे दो रे। अपना मुंह बंद कर ले, 10-15 हजार रुपये दे दो, कित तै ल्याऊं मैं? कित तै ल्याया करे, खर्चा होगा तो मांगो तो गे अर आप दोगे। अर उड़े जाण की जरूरत ना है। किसी बात करो हो, मेरी भतीजी सै, किसे पड़ोसिया की कोनी। एक दिन पहले चली जाइए, उड़े जाकर के करेगी? मेरी बात सुन, लाडो कोडो मेरा एक का भतीजी सै, अर मैं एक महीना 20 दिन पहले चली जाऊंगी तो के आट सै, मेरे बिना के पड़्या है उड़े? तन्ने तो अपनी भतीजी की लाग रही है, अरे कौन टूक पाओगा, तन्ने बेरा है जिसे बंदो ल्या रही है। तो तू चाल पड़े। एक महीने पहले मैं जाकर मैं उड़े के सतरा लागूंगा, किमे आवे तन्ने शर्म? बड्डा आदमी का घणा ए फर्क हो है। उड़े जाके ना पोळी में बैठो, फिर किमे बालकां के सामान की बताओ के। उड़े का भाणजा कोन्या मैं, बटेऊ हूँ। के समझाऊं मैं तन्ने? भाणजा होए तो मैं तेरा ही ब्याह आऊं थी, कम से कम सोच तो ले, के बोलूं। सोच रखी है, एक दिन पहले में जाना है, कोई जरूरत नहीं। ये बात ना सुनूंगी मैं, एक दिन पहले क्यों जाऊंगी? मेरी भतीजी का ब्याह है, सारी तेरी ना मानूं। कदे तू ना बोलो इतनी। ये बात सै, क्यों मेरे ऊपर खाऊ पाड़ी राखी जाओ सो तम? खाऊ पाड़ू ठीक करूँ हूँ मैं। घणा बोलण की जरूरत ना है, जाणा है ना तो जाणा है, समझ है। अच्छा, मेरा तो ऊपर का होगा, जागी, जाके देखा। अरे बेच ना रखी, बे रखी सूं। अर तू रोक के दिखा दिए, अर तड़के जाऊंगी मैं। बचन भर के ना आएगी, अगर तेरा बुझे बिना मैं किते भी नहीं जाऊंगी। तो न्यू बचन ना भरे, अक मेरे कुणबा में कोई मेरा को काम सै, अक ब्याह ठ्या सै, उड़े तू रोकेगा। सारे बचन भी सच्चे ना सैं। अपना मुंह बंद कर ले। मुंह बंद करे क्या है? फालतू मत बोल ले मेरे आगे ही। मन्ने ना तेरी अच्छी बात लागती। तू मेरा बाड़ा पिट के जागी, राजी खुशी को तू तो मानी मानती। फिर तो रोका कट जाएगा, थप्पड़ मार और फिर मैं देख सांझ उड़े जाके काढूं। इतनी बोला जब बात रही, वो पाछा लगी रहे। लगी रहेंगी, मेरे मुंह से थी, मैं के जानू ना। और तू ला के दिखा दे, तन्ने बताऊं फेर, आ चाल के मैं तेरी ससुरी का इसे जूत मारूंगा। बस ये सीखे हैं, और तो सुथरे शब्द ना सीखे। तेरा आदमी हूँ मैं, फिर मार के देखा। फिर आदमी सै तो मन्ने कौन सा तेरे ते तलाक दे दिया? तेरे धोरै सूं के ना सूं? मेरा धोरै होती तो ये बातें ना हो। तो और के चीज रे, फुफ्फा धोरै बैठी सूं, बेशरम आदमी, शर्म ना आमती। 24 घंटे खा खाया रहेगा, मरा ना जीवा। आज तेरे काम चाहिए, आज सफाई करके आ। देख रहा रे? दिखदा कोनी, खेत में रहूं। किसे नै देख ले भाई, सब किमे खाऊ पाड़ू बोला सै। भाई, इसमें मेरा खोट कोनी। माँ ते कही थी, दो चार दिन पाछै सफाई कर देंगे ना, आज सफाई कर, सारा घास पाड़। छोड़ इसने तो, एक बात बता मन्ने, खड़ा हो। हाँ। फूक दे घास नै तो एक नहीं। यो बड़ा भी कोनी रहा है, फूक तो देंदा। न्यू बताओ, अपना ढूंढ बसेगा कोनी? इना होती तो बसेगा कोनी भाई, देख। के करां भाई, किसकी मान्ना, किसकी नहीं? भाई, सच्ची बताऊं, मेरा न्यू जी करा है, फांसी खा के मरे जाऊं मैं तो। बावला लिया के रविंद्र, मैं फांसी खा के मर जाऊं। तो और के करूं यार, लुगाई की मानूं के माँ की, न्यू समझ कोनी आंदी। सही बता, तन्ने गलती किसकी लागे? भाई, सच्ची बताऊं, तू छो म्ह आवैगा फिर, सारी गलती माँ की सै। इसमें छो म्ह आणा क्या होता? संदक दिखण लाग रही है, माँ की गलती सै। क्यों? छोटे देखण लागे थे भाई, बाबू नै किमे कोन्या थाप दी। अर आपां नै थापै है, अर उम्र देख माँ की, 60 तै ऊपर जा ले, फिर ना लड़ाई करणी है करणी, करणी है करणी। बेगन हो रहा भाई माँ का गेल तो। अर मैं न्यू सोचूं हूँ, कदे ये बहू ला के नै इसका जाम ना तार दे। अरे बढ़िया हो जा, चाहे तो अपनी बहू मर जाओ और चाहे माँ मर जाओ, इस घर में शांति जिब्बे आओगी। बोले बहू मर जाओ, ढूंढ बसाणा सै आपां नै, बोले बहू मर जाओ। अरे जिंदा रह गया तो कोनी बसणा, कम तै कम पछोर तो ले आवांगे। ये पल्ले रहेंगी ना, इतने दोबारा ब्याह नहीं करा सकते। फिर एक काम कर ल्यां। हैं? न्यारे हो जावां। भाई, तू रहण दे, तेरी सोच नै तेरे धोरै राख। अरे भाई भाई न्यारे क्यों होवांगे, लड़ाई तो वे करें हैं। कुआं तो बुद्धि प्रयोग कर लिया कर, आपां न्यारे ना होंदे, माँ बाबू तै न्यारे होवांगे। मान गए भाई तेरी सोच नै, कति उत्ती के उड़ा दे सारे मिलके। अरे बुढ़ापा माँ बाप नै न्यारे बिठावांगे, लोग अपणे मुंह पै आके थूकेंगे। दो दो छोरे, फिर भी माँ बाप न्यारे रोटी पोई खावेंगे। मन्नै न्यू बता, गाम वाले कौन सी शाबाशी देवैं? फिर भी ना भाई, यो काम ना करे जा। अरे अपणे माँ बाप सैं आखिर नै यार, बेशक छो छो किमे कह देंदे वहाँ पे। तो भाई एक काम कर। हाँ। मुंह पर पट्टी बांध ले और आँख्यां बांध ले, ना तो किमे बोलना और ना किमे देखना। कई साल तै बांध राखी है मन्नै तो। हाँ बस तो, चुस्की है ना, बताऊँ तन्नै। ठीक सै भाई। हाँ। और न्यू कहा माने जाइए, ढूंढ जागा उजड़े, हे ठीक रही। भाई, दूसरा ब्याह कोई ना करे। तन्नै घास पड़वाणा हो तो पड़वा दे, नहीं तेरा और काम हो कर ले। मैं तो हाथ भी ना लगाऊंगा घास के, माछर लड़ै मेरा तो बावला। एसी में रहणिया माणस, तो उधर खड़्या तो सूं। हाँ, देखी तेरी एसी। आड़े गालां में हांड्या करदा, गट्टे भिड़ांदा। हांड्या करदा नै, ये तो सुथरा काम लाग रहा हूँ। अपणा ऑफिस में बैठा सारा दिन जाके नै। और ठीक सै, मेरे तै फालतू दो क्लास के चल गया तू, और जज बन गया देश का। आराम तै पड़ ले, मच्छर सैं देख। मच्छर सैं। और तावळ आ जाइए, कदे आड़े लाग्या रह माँ का चमचा बण के नै। हाँ, तन्नै बेरा है माँ का, एक लाठी धरेगी, एक ठाओगी फिर। सुणै है, कड़ै गई ये? ये बेरा कोनी कड़ै पड़ी रै। हाँ ताऊ जी। ए, कड़ै गई तेरली दुरानी, वो जिठानी? वो घेर में जा रही होगी। अच्छा, घेर में जा रही सै। बेरा कोनी, उसका भी पैर ना टिकदा निचला, कदे घेर में, कदे घर नै। कुछ काम हो तो मन्नै बता दियो, मैं कर दूंगी। ये के कहूँ था, चाय घूंट चाहिए थी, दो कॉफी, एक ना आ रहा सै। अच्छा, फिर आज तो दूध भी कोन्या जेठ जी। क्यों, सुबेरे बिल्ली खिंडागी, जो बचा था उसकी माँ चा पीगी। मन्नै तो नाटी थी, अक माँ थोड़ा सा दूध रह रहा है, ना पियो इसनै, माँ मानी कोनी। ए, के कह दें बेटा, इब कहवांगे तो भूंडे लागें, न्यू कहें औलाद स्यामी बोलण लागी माँ बाप के। ए, दूध तो मैं ल्या दूंगा, तू चा चढ़ा ले, चा पीण तै जागी तो ठीक सै, ना तो मन्नै जाणा खेत में। उसनै कह दिए रोटी लेके नै खेत में चली जाएगी। वा तो रोटी लेके ना आण पावै, उसकी तो तबीयत खराब थी। तबीयत खराब थी? ये तो बावली, फिर डॉक्टर के, मेरे तै बताई कोनी, डॉक्टर के ले जा रहा मैं उसनै। आपके धोरै फोन तो नरे करे उसनै, आपनै ठाए कोन्या, और आप सुबेरे के बाहर जा रहे हो। ठीक है भाई, फोन तो साइलेंट पड़्या सै, बेरा कोन्या दिमाग कड़ै रहण लाग गया। कोई बात कोनी, गोली तो मन्नै उसतै दे दी थी। फिर आप एक काम करियो, मैं आपके भाई नै भेज दूंगी पाछे। हाँ, यो काम ठीक सै, रविंद्र नै भेज दिए खेत में, वो आ जाएगा। अर बेटा, मैं तन्नै कहूँ था, घर में लड़ाई लड़ोई ना करया करो, कळ्या काळ का वासा हो सै, ठीक है? जेठ जी, मैं तो कित्ते लड़ाई ना करती, माँ खुद म्हारे में आके धुन मारै है, फिर हम कत्ती चुप रहवां और कत्ती हलमी खींचां, हम तो पागल हो जावांगे इस घर में। बेटी, सासू माँ नै बराबर हो, ठीक सै, किमे बात ना आवाज जो सुणाओ सै, तम सुण ल्यो, किमे ना हुंदा। सुणां तो जब नै, जो सुणाए जावै, हाथापाई पै उतर आवै है। एक दिन तो मेरै थप्पड़ मारे खींच के। बेरा कोनी माँ की अक्कल कड़ै जा रही सै। ए बेटी, ठीक सै, मैं दूध ल्याऊँ हूँ, तू चा चढ़ा इतनै, हैं? ठीक सै। बोल, ये भी मन्नै समझावै। मैं तो अपणे घरां बताण जोगी भी कोन्या। क्यों, घर आळे न्यू कह देंगे, ए बेटी, तन्नै घर उड़ै बसाणा है, उनकी मान के रह ले। क्या हो गया? क्यूकर सांस चढ़ा रही है? खेत में कोनी चालणा? मैं खेत में के करूंगी जाके नै? गेहूं काटणे हैं। जेठ जी गए खेत में, अर मेरे तै न्यू कह के गए हैं, रविंद्र नै भेज दिए। तो तू आड़ै के करेगी घरां? वे घर के भतेरे काम सैं, कपड़े धोणे सैं आज मन्नै। तो दो चार दिन पाछै धो लिए, गेहूं की लामणी करांगे, मैले हैं तो भी चल जाएंगे। तो वे सारी मशीन भर जाएगी, जब धोऊंगी पूरा दिन लागेगा मन्नै लत्ते धोण में। हे भगवान, के कर लें इन लुगाइयां का? अर ऊं भी तम मर्द माणस हो, जल्दी लामणी कर लोगे, म्हारे पै ना होवै। खा बड़ा ल्यो तम ही। के हो गया? खाण पे क्यों रोया करो तुम सारे जणे, न्यू बता दे मन्नै। बेरा कोनी, काम करण की टाइम आ जाओ, हाथ खड़े कर दो एक सेकंड में। मेरा सिर दुखा है, मेरी बस इतनी हिम्मत रहे है, मैं घर का ही काम कर सकूँ, खेत कार का मेरे पै ना हो काम। और सुन मेरी बात। हाँ। आप जाओ ना, बाबू ने गैल लेके चले जियो। ले, यो एक नया ऑर्डर आ गया। ऑर्डर की के बात हुई? मैं थोड़ी कहूँ, जेठ जी कह के गए थे। भाई आली तो सारी मान लेवो है, मेरे लिए की भी बात ना मानदी। के कहना चाहो आप? कुछ ना कहंदा मैं तो। ना ना, जो मुँह बात आ रही है ना, बस बोल दो स्याणी। इसी कोई बात ना है स्याणी, तू उल्टी बातां लेके ना पड़्या कर। तो ठीक सै, खेत में चला जाइए। चल जांगा फिर। और रोटी खा जाइए और उनकी ले जाइए। बनाई है कि ना बनाई है? बना दी। चोखा। आज अपणा घर रोटी तो होनी कम तै कम, नहीं मखा हमने पोणी पड़ेगी। रहण दे, रहण दे, गरम गरम रोटी मिल रहा है, जब बात आ रही है तने। पड़ोसियां के बहुआं जाके देख। म्हारली देख देख सीख रहा हूँ स्याणी मैं तो। कोई बात ना, सांझ नै आऊंगा जब खेत में तै, रोटी पूरी पाऊंगी कि ना, जब बेरा पाटेगा तने, मैं ना बनाऊं। मजाक करता स्याणी। खुद ए बना लिए, कदे कदे अपने हाथां की रोटी बना के भी खा। मेरी बात तो सुन तो, एक न्यू बता, तेरे के लिए हंसी मजाक नहीं करूंगा तो और किसके लिए करूंगा इस धरती पर? तो फिर कोई टाइम मिले, मैं हंसी मजाक करूंगा। ठीक सै। धणी बेरा का हंसी मजाक का टाइम कद तै होण लग गया? मेरा दिमाग हो रहा खराब स्याणा, ठीक है? जे सिर दुखा है, चल पहले तन्नै डॉक्टर कै दिखा ल्याऊं, फिर। मेरा सिर दिमाग खराब क्यां तै हो रहा है, बेरा है? मन्नै तेरे तै 2000 रुपये मांगे थे, दे दिए? बाजार में जाकर सूट लेकर आना था मन्नै। ये 100 का नोट पड़ा है इसमें। 100 का नोट का मैं क्या करूं? ले, इसकी तो चीज तू ही खा लिए, 2000 रुपये ला दिए, शाम ना थोड़ा। खेत में जा हूँ, मिल में ना जांदा किते। कोई बात कोनी, अकाउंट में पड़े है ना, आते होड़ लिकड़वा लेंगे। ए, सारे लिकड़वा लिए थे, खेत खात्तर वो लाए थे डीएपी जिद। सारे लिकड़वा लिए? और के तो। ये तो खा लिए पकौड़े। पकौड़े तो ना बनाइए, परांठे बना लिए थे। तो ये, ए छोकरी, बस मुंह नै पोत के नै बैठी रहेगी 24 घंटा। तू भी आ अपनी लिकड़ के नै बाहर नै। इतना तो लिकड़ा ही कोई नहीं। क्या हो रहा है? क्यों गरम हो रही है तू फिर? झाड़ू काढ ले, दिन छिपण लाग रहा। तू बर्तन धो ले, वो पड़े जूठे। फिर तन्नै ना दिखता, तू कर ले ना झाड़ू। आई था तो शर्म कोनी, तू तो बहुत बेशरम बहू सै। तै जो बेर भी देख ले, जब भी कह दे, बहू यो काम कर ले, बहू वो काम कर ले, के बात, नौकरानी छूट रही है हमें? पूरा म्हारा गाय बस काम करण खातर आ रही सो, मन्नै मेरे बेटे ब्याहे सैं ना, तो मन्नै भी न्यू सा काम करेंगी बहू। तो उनका घर बसाणा रे, हाँ, तेरा काम करणा रे, अपना खुद करे। अच्छा, तो शर्म तो घणी गंदी बहू। मन तो छत्ता बेशरमा, तू के करण आ रही है फिर? क्या होना रे? के बात है? समझ में ना आती, के एक बार कहे की तरह। अब कौन बात समझेगी? तू के कहना चाहवे है? मैं? हाँ। मैं वो कहना चाहूँ जो तेरे दिमाग से बाहर हो। तो मैं क्या मानेगी? इस बहम ने काट दिए। तू काट दे इस बहम ने, घणे दिन हो गए तने। बता दी मैंने, कदे घणी दोनों जणी सपोर्टी बन रही। सपोर्टी तो सां, तू के कर लेगी म्हारा? पूनम, या न्यू काबू में ना आवे, या तो लपेटे में लेणी पड़ेगी। सही कहे है। ले इसने गोडियां नीचे। बावली ना हो जाइयो। हम बावली क्या है? फिरा फिरा के मार। रुक जा तू, 2 मिनट रुक। हाँ? ए भाई। क्या करेगी? क्या करेगी? मैं क्या करूंगी? ले, ले, बुड्ढी, ले, ले। अरे छटवाई। ले, ले। करे, मार ले। हट कर, दूर हो इससे। वही पर मुंह उठाने पर, ले, ले। क्यों, कर, मार दे इसके। ये बात बुड्ढी, ये तो डट जाएगी। हैं? मर जाएगी। ये छोड़ दे। क्यों छोड़ दे? ना बोल ना तू, बोल। बारह संग बन रही तू, बोल। मर गई है। अरे भाई, तू के, ये बात और मत। और अरे तेरे माँ बाप को मर मत गए। इसे तो पालना पड़ेगा ना। माँ बाप को जागी। इन्हें खड़ी कर। उल्टी। छोड़ दे रे। ए तेरी काली को। ए मन्नै ना बेरा था। अरे मन्नै न्यू मारेगी। ना, दोबारा फिर बोलिए फालतू। ए, मैं कोनी बोलूं ये। ना, ना, ये बात और पर सच्ची है, तने देवां के बे। आए, के ए बेबे, होगी? जान तो मर जाएगी बुड्ढी, तेरे में जान ना रह रही। अच्छे मर तक पंगे लेगी तो। मैं तो अपने घर, तू संभाल ली इसने। ये कैसे मानोगी या तो? साजी करे तेरे घेटी में को मार दूं, ठीक है? अरे। स्याणी, क्या हुआ? ना, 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 मेरे मत मारिए। ना, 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 कोई ना मारो। बेटी में बात नहीं हुई होगी। ना, मेरे मत मारियो। ना, ना, कौन मारे तेरा? ना, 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 मेरे मत मारियो। ना, तारी ये काली। क्या हो गया तेरी सासू के लिए? ए बेटी, ना मेरे मत मारिए। ना। अरे किमें बात भी बताओगी? बस, मारो ना। बाबू, मारो चाहे छोड़ो, सारे तो घर का काम करां, फिर भी माँ म्हारे सिर पर चढ़ी रहे हैं। ऐसी क्या बात होगी, मन्ने तो बता दो। या बात तो किमे समझ में ना आई, फिर भी तो भाभी कित सै, भाभी ना दिखदी। वा घर छोड़ के अपने घरां चली गई। घर छोड़ के अपना घर चली गई? क्यों रे? मतलब? क्योंकि सिर के ऊपर तै पाणी चल्या गया था। माँ नै हमारे बारे में थोड़ी सी भी ना सोची। ला हम इसके गैला क्यों इतनी कलेश करां? कदे प्यार तो हमारे गैला रही ए कोन्या। तो फिर? बात तो ठीक सै, फिर न्यू माँ कै चोट किस तरह लगी? मैं क्यूकर बताऊं, आज हमने अपनी माँ पै हाथ ठा दिया। फिर हम करते भी के, बहुत मजबूर हो गए थे, हमने वो कदम ठाणा पड़्या। के कह्या? तमने माँ के ऊपर हाथ ठाया है, जान तै मार दूंगा। रविंद्र, बोळा ना होवै, पहले बात तो सुण ले। बाबू, म्हारी माँ सै या, न्यू पिटदी देखांगे? ओ भाई, डट जा, पहले बात पूरी हो जाण दे, समझ गया? बेटा, फिर वा बात तो ठीक सै, पर न्यू तो बता दो, गलती के कर दी माँ नै, खामखा हाथ ठा दिया इस पै। सारी तो गलती है, एक को तो बताऊं, लोगां की बकाइयां में आके म्हारे सिर पै चढ़ी रह्या करती। कत्ती सुणांगे हम, कत्ती सहन करांगे। मजबूरी में आके हमने कदम ठा दिया, तो आज हम भुंडे हो गए। बेटी, करया तो थमने गलत सै, सासू धर्म की माँ हो है। फिर एक हिसाब देख्या जा, थमने ठीक भी करया है, इसके लच्छणां नै देख के। स्याणा, मन्नै माफ कर दे, मेरे तै भूल होगी, मन्नै ना जाण थी मेरी गैल ये तीन पास भी हो सकै हैं। मैं तो आपणे तै बढ़ के नै किसे नै समझूं ना थी। इब मेरै अकल लाग्गी, अक बहू के चीज हो अर सासू के चीज हो है। अरे पहले तन्नै समझाया करदा नै, तन्नै मेरी एक भी नहीं मानी। तेरी मान लेती तो मैं आज मार ना खां। स्याणा, मन्नै माफ कर दे। अरे भाई, तू जाके नै भाभी लिया, कह दिए कोई किमे ना कहवै। अरे ले तो आऊंगा, जब मान गई तो ठीक है, और ना मानी तो छोड़ दूंगा मैं तो। हाँ, उलट बात नहीं पकड़्या करदे।